Auzu billahi mineşşeytanirracim. Bismillahirrahmanirrahim. Subject Kashmiri class 6th. Sabkuk unvan chu peri bachu Hawa. Hawa ist tu zanan. Hawa chu is wich hekan kim bilki ich hekan mahsus kırıt. Yani अंग्रेजी पच अथवा आयर सबका बनकन कि कशर अल्फाज इम जान खतर करो इस कोशिश तो खोलियो पेज नंबर 23 यानी थ्रू पेज खोलियो तो चैनन गो महसूस करन सुत गो आहस्त छठ गो तेज सरद हवा ससर गो दम तो बे गो गरम हवा बस्तूर गो ब्लैडर युस जन टर्स अंदर छु आसान ऑक्सीजन छु गैस युस जन इस कुलियो निश हासिल करान यम सत जिंद रोजान छु अंग गो हिस जिस्मिक हिस कुन चीजक हिस अथवा अंग इस परो गोडिक पैराग्राफ हवा जान खतर कर इस कोशिश तुम थो पन किताब को नजर तवज्जो हवा छन इस वुचित हेकान अथ न छु कां रंग तो न का मुशुक अमा पुज हवा च इस सेनान हवा वरय जिंद रोजन छु नामुमकिन सोंत तो रेत काल येल सुत हवा डलान छु सु इस खुश करान तथ छु खुश हवा वनान युस हवा वुस्त जोर सान पक सु गो वाव सरद तो तेज हवा छु वनान छठ गर्मस मंज येल न हवा डले दम हूँ छु गसान तो ٲरक छु फटान अथ हालतस छु वनान ससर युस हवा बड़ जोर शोर पक सु गो वाव तूफान छु मकानन पश वुड वावान दारन दरवाजन टासर तुलान तो कुलन मुल कड़ान हवाहस छु ताकत तो वजन ते फुटबॉल हिंदिस अंदरमस बस्तूरस येल हवा बरन यवान छु सु छु गुबान अमुक मतलब गो छुरुई बस्तूर ओस लुत तो हवा हवाक वजन सत गोब्याव हवा छु वारियाहन चीजन हुंद रल अत मन छु ऑक्सीजन नाइट्रोजन तो कार्बन डाइऑक्साइड हवा अहम गैस इकट आसान हवास मंज छु लच हंद जविल पीत आसान तो आबुक बोह ते अत मंज मौजूद सारी चीज अलग अलग वुचन खतर छु लेबोरेटरी मंज तजुर्ब पेवान करन ऑक्सीजनुक मिकदार छु अलपल 91% तो नाइट्रोजनुक 68%
آکسیجن چھُ زالنس منٛز مدد کران تہٕ نائٹروجن چھُ کینٛژن صوٗرژن منٛز آکسیجنس سۭتۍ رلِتھ کینٛہہ آکسائڈ بناوان۔ بیٚیہِ چھُ نائٹروجن آکسیجنٕچ شدت کم کرنس منٛز تہِ مدد کران۔ نائٹروجن چھُ سپدان کھاد بناونس منٛز تہِ استعمال۔ ہواہس منٛز چھُ کاربن ڈائی آکسائیڈٕچ مقدار باقی گیسو کھۄتہٕ سٮ۪ٹھاہ کم۔ انسان تہٕ باقی زُو زٲژ چھِ شاہ کھالنس تہٕ والنس دوران آکسیجن تہٕ کاربن ڈائی آکسائیڈ اژنہٕ پٲٹھۍ ورتاوان۔ زٲژ چھِ شاہ کھالنس تہٕ والنس دوران آکسیجن تہٕ کاربن ڈائی آکسائیڈ اژنہٕ پٲٹھۍ ورتاوان۔ آکسیجن چھُ أسۍ تہٕ نستہِ کِنۍ جسمس منٛز اژان تہٕ کاربن ڈائی آکسائیڈ چھُ نٮ۪بر نیران۔